नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म पुरस्कार से सम्मानित भूलन the मेज फिल्म के रिलीज डेट अब आ गे हे। ये पिक्चर के ट्रेलर अभी यूट्यूब म रिलीज होए हे, जोन बिल्कुल अब छत्तीसगढ़ के दर्शक मन ला इंतजार नइ होत हे। तो संगवारी हो, महूँ आप मन ला ये बतात अड़बड़ खुशी होत हे कि ये पिक्चर हा 27 मई को, यानी अवइया 27 तारीख को पर्दा म आ जाही। ये पिक्चर के नाम भूलन the मेज, जोन भूलन the कांदा के उपन्यास से ले गे हे। ये पिक्चर म बहुत कुछ खास बात हे, जोन आप मन ला मैं हा अपन वीडियो के जरिए बताहूँ। तो संगवारी हो, बिल्कुल मोर वीडियो म आप मन बने रहो अउ ये पिक्चर के कहानी, जोन अभी ट्रेलर रिलीज होए, ओखर माध्यम से मैं आप मन ला बताए के कोशिश करहूँ कि पिक्चर में आखिर का कुछ हो सकथे। तो अगर आप मन ट्रेलर नइ देखे हो तो बिल्कुल जाके ट्रेलर ला देखू। अउ कुछ का खास बात हे, जोन ये पिक्चर के अगोरा काफी लंबा समय से छत्तीसगढ़ के दर्शक मन हा करत रिहिस हेवे। कांदा साहब, भूलन कांदा पाँव के नीचे आ जही ना त रास्ता भटक जाहू, जाने। ये पिक्चर के रिलीज डेट बार बार टले हे, अब ये बिल्कुल तय हो गे हे कि 27 मई को ये पिक्चर पर्दा म आ जाही। तो ये कुछ अउ खास बात हे जोन मैं आप मन ला बतात हूँ। तो चलो। भूलन कांदा, भूलन कांदा, भूलन कांदा, भूलन कांदा, भूलन कांदा, भूलन कांदा। फिल्म म भूलन शब्द के जिक्र हे, एखर मतलब भूलन कांदा से हे। त आप मन ला बता दन कि छत्तीसगढ़ म पाए जाने वाला एक ऐसे पौधा हे, जोन कोई मनखे के पाँव अगर ये पौधा म पड़ जाथे, तो वो हा सब कुछ भूल जाथे। जोन रास्ता म आए हे, वो पूरा भटक जाथे। ये सब्बो रोचक कहानी ये फिल्म म दिखाए गे हे, जोन सीधा-सीधा आज के सामाजिक, इंसानी, सरकारी व्यवस्था म आए भटकाव ला पर्दा म उतारे के कोशिश करे हे। संगवारी हो, ये फिल्म ह भूलन कांदा उपन्यास पर आधारित हे। एखर लेखक संजीव बख्शी हे। ये पूरा फिल्म के शूटिंग गरियाबंद जिला के भुजिया गांव म होए हे। अभिनेता ओमकार दास मानिकपुरी हा अभिनय करे हे। एखर अलावा छत्तीसगढ़ के जम्मो छोटे कलाकार भी ये पिक्चर म अभिनय करत हुए आप मन ला नजर आही। छोटे आदमी मन के हिसाब से कानून नइ बनय गौटनीन। कानून बड़े आदमी मन, पढ़े लिखे आदमी मन बनाथे, अपन हिसाब से बनाथे, अपन बर बनाथे, अउ हमन ला माने ल पड़थे। फिल्म के टाइटल सॉन्ग्स के म्यूजिक कैलाश खेर दे हे। ये फिल्म के बहुचर्चित गीत नंदा जाही रे के गाना फरवरी म रिलीज हो गे हे। ये गाना ला राज्य के मशहूर कवि मीर अली मीर हा लिखे हे, जोन ला मनोज वर्मा हा अपन आवाज दे हे। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ के पहचान धान, किसान, लोक कला, संस्कृति, इंफ्रास्ट्रक्चर अउ यहाँ के बोली भाषा से हे। एखर साथ अब फिल्म जगत म भी नवा पहचान के साथ छत्तीसगढ़ तेजी से उभरत हे। तो संगवारी हो, आप मन ये पिक्चर के ट्रेलर भी देखे होहू, जेमा एक कांदा के जिक्र करे गे हे। अउ ये कांदा ला जब कोई भी इंसान खुंद देथे, तब वो हा सब कुछ भूल जाथे। अउ ये भूले के बाद ही ये पिक्चर के कहानी हा शुरू होथे, जोन एखर अंजाम बेहद ही रोचक अउ दिलचस्प। बिल्कुल संगवारी हो, 27 मई के तारीख ला लिख के रख ले रहो अउ ये फिल्म ला बिल्कुल आप मन मया दुलार अउ प्यार दो। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कइसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, मोर वीडियो म अगर आप मन नवा आए हो तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करहू, मोर साथ जुड़हू। अउ हमन छत्तीसगढ़ के अवइया नवा फिल्म के बारे म गोठ बात करबो। तो संगवारी हो, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।